कि वो सही कमरिया डोले। सब लोग जल भरे चल गए का अभी एको ना बजल भैया। अबे आई भीड़ कम ना होके के चाहिए, पूरा भीड़ लागल रहे के चाहिए। काहे की जगत जायसवाल भाई जी बहुत ज्यादा मेहनत, पूरा टीम मिल के मेहनत कर भैया, ताकि सब लोग खुश रहे, सब लोग मस्त रहे। आज के रात सब लोग एंजॉय करें। बाकी कल सावन के पहला सोमवारी है, बाबा के दिन बा। सब लोग कोनो ना सब लोग जेकर नजदीक शिवलिंग होई, जेकरा बाबा के नगरी में जाए कोई बाबा धाम पूजा चल जाए। अच्छा ओ कि दिनवा सुहावन लागेला, कि बड़ी मन भावन लागेला, कि बोलो बम के नारा गूंजे तो अरे देखत सद्भावन लागेला। वाह, एने चाची लोग बैठल बा। ठीक बाड़ू जाना, ठीक बाड़ू लो, खाली हंस दिलो तो हम समझ जाए कि ठीक बाड़ू। कि देव घर नगरिया डोले, अंकेश भैया, कि देव घर नगरिया डोले। कि गंगा जी के जसो ही लहरिया डोले। देखो तो कतो काना पर कामर रहेला तो वो लच लच आगे पीछे लच लच लचकत रहेला। सही बात बा कि ना? कि गंगा जी के जई से लहरिया डोले, कि गंगा जी के जई से लहरिया डोले, कि ओ सही कमरिया डोले। दिनवा सुहावन लागेला, मन भावन लागेला। एक सेकंड भैया, हेलो हेलो भैया, हम चाहब कि जकरा नाचे के इच्छा बा एने नीचे आ जाओ, जगह खाली बा, आप लोग डांस कर सकेंगे। मंच पे बहुत लोग बाटे, ऐसे थोड़ा सा माहौल खराब हो सकला। ना ना यही जा आप लोग करी, बहुत अच्छा लगे। कि दिनवा सुहावन लागेला, गंगा जी के
अच्छे गायक कलाकार हमारे अजीत भैया, अजीत प्रजापति जी आ जाइए मंच पे, ढेर सारा आशीर्वाद आ जाइए। अरे की गौआ जवरिया खबरो गेरुआ रंग झलकेला, सावन में एगो हरियर कलर लौकेला, एगो गेरुआ कलर। और हमरो थोड़ा थोड़ा ड्रेस मिलत रहल हरियर, हम कनी ये पहन के चलत रही। डायरेक्ट हमनी के पटना से थोड़ा सा ज्यादा दूरी पड़ गेल भैया। हो गहुआ जवरिया खबरो गेरुआ रंग झलकेला, अब बहुत लोग नैहर से ससुरो आ जाला भैया, आ जाला, सही बात। हरिहरियो जाला जाला, आम जाला, सेव जाला, केला जाला, संतरा जाला। ई सावन महीना बहुत पावन है, आप लोग जानत हो और जानता नहीं। पूरा एक महीना सब लोग मस्त रहेला, केहू गांजा पी के रहेला, काजी बम बम खा के बम बम रहेला है ना। हां केहू मार के भक रहेला कि पूडो भी माया दिया तोले हो अरे पूडो भी माया दिया तोले हो खाली कैमरे होई। हां वो बजाई और लोग तो खींचते बा। सही बात कि गंगा जी के जल से लहरिया कोची 4 चक्का वाला फिर से